चिंता चिता के समान है, इसलिए चिंता मत करिए, हमेशा मुस्कुराते रहिए। चाहे जिंदगी में कितना भी विपत्ति आए, आप मुस्कुराते रहिए। मैं जानता हूँ, आपको लगता है आपकी जिंदगी में सबसे बड़ी विपत्ति आपकी पत्नी है, लेकिन आपने दुनिया देखी ही कहाँ है। पत्नी को झेल लीजिए और मुस्कुराते रहिए। भैया जी स्माइल। मुस्कुराते रहिए। हे देवी, मोबाइल काबर बंद करे? एमा मैं ह प्रवचन सुनत रहें। तैं पहिली ए बता, सोसाइटी गे रहे चाउर लाए बर? हार मत मानिए, मुस्कुराते रहिए। चल देहूँ देवी, अतेक हड़बड़ी का हे? वाह रे जांगर चोट्टा। गुस्से में काबू रखिए और मुस्कुराते रहिए। एक काम के आदमी नहीं हस तैं हा, निमगा अलाल और जांगर चोट्टा। दिन भर खटिया में बैठ के लेरगी मारे ल कहि दे। नहीं, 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 हार मत मानिए, मुस्कुराते रहिए। मोर तो भाग फूट गे एकर संग बिहाव करके। बिहान बिहान ले एकर थोथना ल देखथों ना, तो मोर गुस्सा चरमरा जथे। हट, तोला इतना गुस्सा आथे मोर मुख ला देख के, त काबर देखथस? मजबूरी हे, बिहा जो करे हों तोर से। हाँ, बिहा कर डारे हस ना, त अब चुपचाप रही, मोर मुड़ी में चढ़ के तांडव झन कर। करहूँ तांडव अउ चिल्लाहूँ, अलाल, जांगर चोट्टा, जोजवा। चुप रही ना यार, थोड़किन देख मोर बीपी बढ़त हे, शांत रही ना थोड़किन। बीपी बढ़त हे तेन दिखत हे, एती महंगाई बढ़त हे तेन नहीं दिखत हे। बड़ा प्रसन्न रहे के तरीका खोजत हस, ए नहीं कि बाहर जाके कुछ काम धंधा खोज ले। मोला बाहर भेजे के बहुत शौक हे ना तोला, महूँ तोर से तंग आ गे हूँ, अब महूँ यहाँ एक पल नहीं रहूँ। कहाँ जाबे? मैं कहूँ जाऊँ, मैं चाहे जंगल में जाऊँ, चाहे पहाड़ में जाऊँ, तोला का? अब तो मैं सच में पहाड़ में जाके सन्यासी बन जाहूँ, भले बाहर भीख मांग के खा लूँ, पर मैं घर नहीं आऊँ। अब मैं सन्यासी बनहूँ। चल चल, टार तोर मुख ला। हलाकान करके रखे हे, दिन भर कांव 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 कांव, आदमी तो हार्ट अटैक में मर जाही। कोन घड़ी में एला सगा देखे बर चल दे रहें, अब तो ये घर बिल्कुल भूल के वापस नहीं आवंव। तो अब कहाँ जावंव? भूख भी लागत हे। एक काम करथंव, बड़े भैया यहाँ चलथंव, कुछ दिन वहाँ रइहां, तब बाद में देखे जाही। बड़े भैया, बड़े भैया। अरे बिसाहू, मोर छोटे भाई तैं। पाँव परत भैया। खुश रह, खुश रह। अरे बिसाहू भैया। नहीं, नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे भौजी, नहीं लागे। आज अचानक देख के तोला भारी खुशी लागत हे। भारी दिन म आए हच, अकेला आए हच? हव, अकेला आए हंव। अब तोर बहुरिया कइसे नहीं आइस, ए झन पूछबे। मोला जानना भी नहीं हे, मैं खुद एकर मारे हलकान हंव। भैया, मैं ह ओकर उत्पात के मारे ना घर छोड़ के आ गे हंव। अब मैं यहीं रइहूं तोर पास। ए जी, सुन तो, एती आ तो। ले भाई, तैं ह बइठ, मैं आत हंव। का होगे? यहाँ तैं एक लकड़बग्घा कम रहे का, जो तोर बनमानुस भाई तको इहाँ आगे? मैं नहीं रख सकों तोर भाई ला अपन घर म, मैं नहीं रांध के खिला सकों ओला। कइसे बात करथस? तैं मोर भाई ला रांध के नहीं खवा सकस? तोला रांध के खिलात हंव, ओही ला सरोत्तर जान। चल बोल ओला जाए बर। मैं नहीं बोलंव ओला, ए घर ह ओकरो आय। संगवारी हो, वीडियो म आगू बढ़े के पहिली आप मन ला एक जबरदस्त प्लेटफॉर्म के बारे म जानकारी देना हे। रील लेवल एक ऐसे प्लेटफॉर्म हे, जहां आप मन सिर्फ एक ठो टेस्ट देके इंडिया के टॉप कंपनी मन में नौकरी पा सकत हव। यहां ना कोनो डिग्री के जरूरत हे और ना ही एक्सपीरियंस के। रील लेवल म आप मन ला अपन स्किल दिखाए ला पड़ही कोई भी जॉब पाए बर। अउ सबसे बड़े बात, एकर लिए आप मन ला एक ढेला पैसा भी नहीं देना हवय। यहाँ front end development, back end development, business analytics, data analytics, business development, full stack development के जॉब अउ अभी हाल ही में लॉन्च हुए तीन नए जॉब के टेस्ट हे, जो कि हे एचआर अउ ऑपरेशंस जॉब्स। अउ ये जॉब के लिए कंपनी 25 लाख पर एनम देहे पर भी तैयार हे। ये सब जॉब क्रेड, रेजर पे, यात्रा, पेटीएम जैसे बड़े-बड़े कंपनी मन हवय। रील लेवल के जरिए 200 से ज्यादा कंपनी मन जॉब ऑफर करत हवय। अगर आप मन अभी भी डिसाइड नहीं कर पावत हव, तो एक काम करव, रजिस्टर कर लेवव, ओकर बाद मॉक टेस्ट अउ सैंपल पेपर ओकर बाद मिल जाथे। ओमा देख के आपन मेन टेस्ट के तैयारी करे बर आपन ला काफी मदद मिल जाही। अभी तक रील लेवल ह 10 करोड़ रुपया से भी ज्यादा के नौकरी लगवाए हे, जो कि अभी अउ बढ़त हवय। यहाँ कई कैंडिडेट मन ला 4 लाख पर एनम से लेकर 40 लाख पर एनम तक मिलत हवय बड़े-बड़े कंपनी मन के जरिए। अउ हाँ, रीलेवल हर महीना अपन टॉप कैंडिडेट मन ला ना इनाम भी देथे, जैसे कि मैकबुक, आईफोन, I watch यानी कि एप्पल वॉच। त देरी कोन बात के हे, एक ढेला पैसा लगना नहीं है, ऊपर से जॉब भी ऑफर करत हे अउ गिफ्ट भी मिल सकत हे। त आज ही आप टेस्ट के लिए रजिस्टर कराओ, लिंक ला मैं डिस्क्रिप्शन में दिए हूँ, तुरंत जाके लिंक में क्लिक कराओ अउ रजिस्टर करो अपन आप ला। कैसे बात करथस? तैं मोर भाई ला रांध के नहीं खवा सकस? तोला रांध के खिलात हंव, ओही ला सर्वोत्तर जान। चल बोल ओला जाए बर। मैं नहीं बोलंव ओला, ए घर हा ओकरो आय। ए घर म या तो मैं रहूं या तोर भाई। मोर वजह से मोर बड़े भैया और भौजी के बीच में कलेश नहीं होना चाहिए। का जमाना आ गे हे, पहुना मन के कोनो इज्जत ही नहीं है। अब का करव, कहाँ जावव? बड़ा घर ले तो भागे रहे, ज्यादा पैसा कौड़ी तको नहीं रखे हो, भीख मांग के खाए के नौबत झन आ जावे। भैया, एक पाकिट बिस्कुट दे तो। कै दिन चल जाही? या, त जय दिन चला ले। भैया, भैया, तोर ये दुकान में कोनो काम धंधा मिलही का? खाली मोला दू टाइम के खाना दे देबे। मैं खुद एक टाइम के खाना बर काम करत हूँ। जिंदगी भर सन्यासी बने के फैसला कर रहे हैं, यहाँ तो एक दिन काटना मुश्किल है। एक तो आजकल ये पेड़ वेड़ की इतना कटाई हो गई, कोन मेर आदमी सुस्तावय। दई मेर थोड़ा आराम करे जाए बिस्कुट खा के। अरे सुनथा का रे, गांव में लइका धराय हे कहिके सुने हंव। हाँ, कति हे? गांव के बाहिर डहर गए हे कहिके सुने हंव। चल तो, चल वही कोती। साले ला आज तो मरत ले कुटबो, साले लइका चोराय ल भुलाइच जही। चल, चल। कोनो तो नहीं दिखत हे रे गा पेड़ू। ओ दे दो मेर कोन हवय। ऐ हरे का लइका धरा। आज हमर हाथ से नहीं बचने वाला। अबे लइका धरा, बे लइका धरा। काय लइका धरा? काय लइका धरा? अबे तई हर तो अस लइका धरा। साले छोटे छोटे लइका मन ला चोरा के लेगथा, शरम नहीं आ रे? मारो रे साले ला। एक मिनट भाई, एक मिनट, एक मिनट। मैं कोई लइका धरा नो हूँ, मैं तो पड़ोस गाँव के बिसाहू दास हूँ। मैं अपन बीबी के करस्तानी के मारे वो घर छोड़ के भाग के आके यहाँ आराम करत हूँ और तुमन यहाँ आके डिस्टर्ब कर दिया। साले त झूठ बोलत हस, हमन सब जानत हन, तई हस लइका चोर। हाँ, मारो रे साले ला। एक मिनट, एक मिनट, एक मिनट भाई, एक मिनट। मारबे करिहा? हाव। पक्का? हाव। एक मिनट भाई। ये देख, काकर 50 रुपए गिरे हैं। कहाँ जा? अबे, तैं कहाँ जात हस? पकड़ साले ला, मारो रे। एक मिनट, रुको। तुमन ला शरम नहीं लागे का? ए बेचारा मासूम ला लइका धरा के शक म परेशान करत हो। तुम्हर पास कोई सबूत है का, एहा लइका धरा आय कहिके? बस, हो गए बोलती बंद। अउ तैं, तैं चल मोर संग। धन्यवाद मैडम, आज ते नहीं आ रहिते त साले चोरहा मन मोला थुथर डारतिन। अब धन्यवाद के कोनो बात नहीं है। वैसे मोला तोरे मन जैसे इंसान के तलाश रहिथे। मतलब? मतलब जेखर घर दुआर नहीं रहे, खाए पिए बर तरसत रहिथे, लावारिस रहिथे। हाँ, अइसन कंडीशन तो हे फिलहाल मोर, पर तोला मोर जैसे इंसान के तलाश काबर रहिथे? मैं तोला 5 लाख रुपए दिलवा सकत हूँ। 5 लाख दिलवा सकत हस? कैसे? देख, मैं कमीशन म हॉस्पिटल मन ला किडनी बेचे के काम करथों। तैं मोला अपन किडनी बेच दे। ए ददा रे, किडनी? मैं अपन किडनी बेच देहां त मैं कैसे जिंदा रहिहां? टेंशन झन ले, इंसान के पास दो किडनी रहथे और इंसान हा एक किडनी म भी जिंदा रह सकत हे। नहीं, नहीं माता राम, मोला अपन किडनी नहीं बेचना हवय। तैं मोर एहसान के बदला अइसने चुकाबे का? मैं तोर जान बचाए रहेंव ना। ये माता राम तो खतरनाक निकलिस। नहीं, नहीं माता जी, मैं अपन किडनी नहीं बेच सकंव। नहीं, अरे, अरे रुक तो, मैं तोला 6 लाख रुपया दिला सकत हूँ। जमाना तो बहुत खराब निकलिस। एकर ले अच्छा तो मोर घर अउ मोर फलानिन हवय। आ गे वो। देखत हूँ, घर छोड़ के तो गे रहे, कहाँ गे रहे? बहुत दूर तो नहीं गे रहें, लकठा ही गे रहें, पर आज दुनिया के सच्चाई जान डरे हूँ। का जान डरे? निकलो ना बेनकाब, जमाना खराब है। निकलो ना बेनकाब।